त संगवारी हो, आजकल सोना दुकान में चोरी के बिकट मामला मन आघू आवत हवे संगवारी हो। आप मन सोचत हव कि चोरी करइया कोनो अउ होही अइसे कहिके, त अइसे नो हे। आजकल के जमाना म चोरी करइया अपनेच बगल ले निकल के आघू आथे। अइसने एकर सेती कहात हों संगवारी हो, काबर कि रायपुर ले एक अइसन मामला आघू आए हवे, जेला सुने के बाद में आपो मन कहू कि घर के भेदी लंका ढाए। जी हाँ संगवारी हो, रायपुर के पंडरी म स्थित अनूपचंद तिलोकचंद ज्वेलरी दुकान में सेल्समैन ह 30 लाख रुपया के ज्वेलरी म हाथ साफ कर दे हावे। जी हाँ संगवारी हो, आनंद अउ नितेश नाम के दू झन सेल्समैन ह अपनेच मालिक ला अइसन चूना लगाइस हवे कि मालिक के पसीना ही छूट गे। आप मन ला बता देथन संगवारी हो कि एक झन ह सोना ला चुराइस हवे अउ दूसर ह ओला इंदौर लेके फरार हो गे। अब पूरा मामला में जब मालिक मन ला पता चलिस हवे कि भैया हमरेच सेल्समैन मन ह हमन ला चूना लगा दे कहिके, त ओखर मन के हालत खराब हो गे। आनन फानन में कइसनो करके जब ओमन ह देवेंद्र नगर थाना में एकर शिकायत करिस हवे, तब जाके पूरा मामला में पुलिस ह जांच पड़ताल करिस हवे अउ नितेश नाम के एक आरोपी ला बन्नेच धरे हावे। ओकर से पूछताछ करत हावे कि भैया तुमन ह अइसे काबर करे हावो, का एकर पीछे वजह हे कहिके बने पूछत हावे। वही दूसर आरोपी आनंद जो हे फरार बताए जात हवे। फिलहाल संगवारी हो, आप मन देखो कि बड़े स्तर म जो हे राजधानी रायपुर में आजकल सोना दुकान में चोरी के बिकट मामला आघू आवत हावे। चोरहा मन ह सोना दुकान मन ला ज्यादा निशाना बनावत हावे, काबर कि एके घांव में ओमन ला ज्यादा पैसा चाहिए हावे, अउ ओमन ह पैसा कहाँ से लानही, त ओमन ह जो हे सबले ज्यादा शॉर्टकट रास्ता अपनावत हावे। ओमन ह सोना दुकान मन में खुसर खुसर के अइसन ढंग से चोरी के मामला मन ला अंजाम देवत हावे। लेकिन आप मन ये मामला में देखो संगवारी हो, जिहाँ पर चोर जो हे कोनो बाहर से नहीं आए रहिस हे, बल्कि एकरेच मन के सेल्समैन रहिस हवे, जेमन ह चुराइस हवे अउ चुराए के बाद में भगा घलो गे रहिस हवे। फिलहाल पूरा मामला में एक आरोपी तो पकड़ा गया हवे, एके आरोपी से पूछताछ करे के बाद में पूरा मामला के खुलासा बहुत जल्द होए के आशंका जताए जात हवे। लेकिन अइसे में संगवारी हो, आप मन सावधान रहू, सतर्क रहू, अउ खास करके जतेक भी सोना बेचइया लोगन मन हावो ना, आपो मन ह सचेत रहू, काबर कि आप मन देख सकत हावो कि चोरहा जो हे आजकल बाहिर ले निकल के नहीं आए, बल्कि आपे मन के बगल ले निकल के आघू आही। फिलहाल पूरा मामला में आप मन का सोचथो, कमेंट करके जरूर बताहू कि अइसने का स्थिति बनत हावे कि आजकल जो हे खुदे कर्मचारी मन ह अपराधी बन जावत हावे।